आजा बेटी, आड़ै बैठ जा। आ जाओ ना माँ। बैठ जा। आरजू, बूझै ना किमे। काम कुम सारा आंदा होगा? हाँ जी, सारा काम आवे। अच्छा। देखियो कदे इब तो नु कहते सारा और ब्याह पाछे मन्ने नु कहा है, अपना कुछ नहीं होता। आजकल आली कई नु ही ना करया करै माँ। ना, ना, या है जी बड्डे छोरे की बहू। अर सिलाई सलुई तो आंती होगी? हाँ, सिलाई भी आवे है। न्यू है ना, आजकल सिलाई के निरे रुपये लागण लाग गए। ना जी, कम घर घर के सीम ले है अपने। ना, बढ़िया है। पढ़ाई पढ़ुई आगे और करोगी के? देख लो जी, वो तो आपकी मर्जी है, आगे पढ़ाना करोगी के, के तुम? पढ़ाई भी, हाँ। सिलाई भी, काम भी, तो के के करोगे? सारा काम कर लूंगी मैं। म्हारे पै तो जितनी पढ़ाई गई, उतनी पढ़ा दी हमने। ठीक तो। ना जी, पढ़ाई में होशियार होगी तो पढ़ा भी देंगे, और ना होगी तो देखी जाएगी। ले मौसी। हाय, ये तेरी छोरी है के? हाँ जी। ये मेरी माया, ये देखी सुथरी है ना? सोहनी है। घणी सोहनी है या तो, है ना? ले, हाँ बेटी, क्या पढ़ रही है? बीए सेकंड ईयर में हूँ मौसी। ए बेटी, चाह तो पाछे पीऊंगी। तेरी तो हाइट भी देखी है ना आरजू? बरोबर की जोड़ी तो या मिलती लागे ना। लागे है ना? सुथरी लागी मन्ने तो। या तो घणी छोटी रहेगी है ना, हाँ। देवर के आगे। छोटी या है जी, या बड्डी है। के बात हो गया? छोटी बड्डी, म्हारे तो जाके छोटी ही बननी है। इसा है जी, जो मेरे छोरे की बराबर में चलेगी ना, तो या सुथरी लागेगी। हाँ। जमा बटवा सा मुंह सै, है ना? अच्छा, न्यू बता, आगे पढ़ेगी किमे काम, रसोई रसाई का सारा आवे है? हाँ, काम तो सारा। चाय किसने बनाई है? मन्ने बनाई है। बहुत स्वाद बना रखी है माँ। साची है। बहुत जोर की तो चौधरण है। बस सीधी ही बात या है, अक म्हारे तो है ना, या पसंद आई है। फिर के बात होगी जी, या पसंद सै तो रिश्ता पहले इसका करना मन्ने। Our new कहा करे, सारी चीज जो पसंद हो, आदमी बीन के मिल्या करे। चौधरण, चीज तो सारी मिल जा, आदमी का मन होना चाहिए। अर हम के नाटां हां अक इसका रिश्ता ना करे, इसका भी कर दिए। और हम करवा देंगे इसका रिश्ता। हाँ। तो किते और करवा देंगे आस पड़ोस में। पर बताऊं, छोरी या पसंद आई है। ये बात देखो, आपकी छोरी है भाई, करो तो कर लियो, ना करो। बैठ जाओ जी, बैठ जाओ। बैठ जाओ। बात आपकी मर्जी है। रिश्ता तो जी दोनों का ही करना है, या के घरां राखणी है, पर पहला बड्डी का रिश्ता हो जाए ना, तो बढ़िया रहे ना। लोग आपने बेरा है, बात बनांदे हैं, बाहर ना लाऊं। जी, लोगों का तो मुंह है, जितना चालेगा उतनी बात बनेगी, और बंद तो आजकल किसी का रहंदा है कोनी। वो नहीं कहा करें अक कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना, तो लोगों का काम तो कहने का। चौधरण, तेरा जी करता हो ना तो बता दे, ना तो सरकारी छोरे आजकल न्यू थोड़ी ना मिल जाए, नून आला भरे हैं। ना मौसी, देखो हट्टा कट्टा देवर है मेरा, हाँ। तो लंबी ठाडी छोरी चाहिए, इब ओड़ पोदना ही ले जावांगे तो देख सुथरी कोन लागे। ऊं न्यू था अक भाई इतनी तो ओछी भी कोनी, नहीं, अक भाई। चलो फिर आप बतला लियो ना, ना है तो फिर, हैं? ठीक है ना? माँ, वाए बात है, सरकारी लागे ओड़े के मिले हैं आजकल नू ही। रुको जी, जे थारे या ही पसंद सै, तो इसका रिश्ता कर देंगे हम तो। नौकरी का, बिना नौकरी का के बात है, किस्मत की सै, कहीं नौकरी लागेड़े भी हट जाया करे। एक बार फिर सोच लो। ना, आराम ते सोच के बता देंगे। इसा के तकाजा मार रहा है। ना, सोच लिया मन्ने तो, दोनों एक सी जी। सोच लिया। जे थारे या पसंद सै। ले बेटी, गुट्ठी भी तेरे तो माफ की। चौधरण, जै कहती हो तो छोरे नै इब बुला ल्यूं, 1 घंटे में आ लेगा। ना जी, इसा तावला ब्याह ना करां। पहला ब्याह छोटनी का पाछे और पहला बड्डनी का, चाहे 1 घंटा पहले फेरे करने पड़ो मन्ने। रिश्ता या छोरी थारा पसंद सै तो ठीक सै, रिश्ता हमने मंजूर सै, पर ब्याह कट्ठा ही करांगे दोनों। अपना तो रिश्ता गया पक्का, आप करवा लियो जी बड़ली का रिश्ता है। हाँ, बड़ली का हो जा ना, जब हमने बता दियो। इस पे गुस्सा तारण तै किमे कोनी होगा। तो तेरे पर तार दूं सारा गुस्सा? इब तो राजी होगी होगी। घी के चस रहे ना तेरा तो। मैं क्यों राजी होंगी बेबे, किसी बावली बात करे है, क्यों और के? माथा में टिक्का कढ़वा के बहुत राजी हो रही है ना। इब और बेइज्जती कसर रह रही के, अक जो तू करण आगी पूरी? तो मन्ने के कही थी मेरा रिश्ता करो, माँ ने कही थी अक बेटी चाल एक आ जिए, मैं आगी बस, यो ही कसूर है के मेरा? हाँ, तू तो मौके टोहवै थी ना, कद सिक मन्ने माँ कहवै अक मैं उनका आगे जाके खड़ी हो जाऊं। और तेरा भी मन्ने बेरा है कि तू किसी है, और माँ का भी मन्ने बेरा है कि माँ किसी है। और मन्ने बेरा थम के चाहो, के करणा चाहण लाग रहे हो, सारी बातां का बेरा, मत ना मुंह खुलवाओ मेरा। तेरा अच्छा चाहवां थे, और तू बड्डी है तो रिश्ता पहले तेरा ही होणा था। मेरे बारे में तो सोची भी ना थी माँ ने। सोची भी ना थी। इब जो किस्मत में लिख राख्या होगा, वो ही होवेगा ना। हमने तो बेइज्जती करवाणी ना कि छोटी का रिश्ता हो गया, बड्डी का ना होया। क्यों, किमे कमी होगी बड्डी छोरी में? पल्ला तो उसका मन्ने पकड़ राख्या, बता तू क्यूकर चली जाओगी? हाँ, तू तो पहली तो पल्ले का गांठ मार राखी ना तन्ने तो। फिर चली जाती उनके गेले, इतनी तावळ माच रही तो क्या खातर है अड़ा खड़ी? मेरे किम्मे तावळ ना माच रही, भगवान की मर्जी ती होवे है जो किमे होवे है, पर बेरा ना तेरे क्यों ना समझ में आंदी। इस घर में भगवान की मर्जी तै कोना होण लाग रहा, माँ की मर्जी तै, तेरी मर्जी तै होण लाग रहा, जो भी कुछ होवे है। तू मन्ने क्यों दोष ठहरा? तो किसने दोष दूं? जरूरी था तन्ने आगे आके खड़े होना? आगी उड़ै नै ठा के ना बस, तेरा भी सर थी चा, मैं भी पकड़ा सकूं थी चा तो। तो रिश्ते और हो जाएंगे, नू तो हाथ कोनी तू रह रही है और तेरा रिश्ता कोनी होगा। दूसरी बात, उड़ै चौड़ी हो के नू और बताओ कि चा मन्ने बनाई है। चा किसने बनाई थी? मन्ने बनाई थी ना। पूछी तो मैं बताऊं भी नहीं। फिर नू ना कह देती कि इसने बनाई है। झूठ बोल दूं? अपना नाम करवाना, झूठे बोली है। तू ही लेकर आ जाती, तू ही बना देती। जब तेरे ते माँ ने कही, जब तो तू नाटगी, मैं ना बनाऊं, या ही बनाओगी। मैं बनाऊंगी तो मैं ही लेकर आऊंगी ना। चा किसे ने बनाई, गुणगान किसे के होण लाग रहे हैं, बहुत बढ़िया चा बनाई है। शांत हो जा। हो गी शांत, बस तू दूर हो ले, मेरे ते बोलण की कोई जरूरत ना, और मेरी आंखां आगे आ भी ना जाइए, बता दी बस। आऊंगी, आड़े ही रहूंगी, और कित जाऊंगी? हाँ, थोड़े दिन में चली जागी। इसी होया करे कि बड्डी बाहण है। नू तो इसी होया करे कि छोटी बाहण है, जब बड्डी का बुरा सोचे है। तो मन्ने तो किमे सोचा ही कोनी बेबे। बस बेबे, किमे ना सोचा, सब कुछ मैं करण लाग रही हूँ, मैं गलत हूँ इस घर में। थम दोनों माँ बेटी न कती, मैं बस मुंह मत खुलवाओ, चली जा आड़े ते, कर लेण दे काम। आई है अड़ा अच्छाई का मुंह लेके न। भीतर इसा चूल्हा घाल लिया है, इसकी कदर नहीं रही बेचारे की। संदीप। माँ। हाँ बेटा। हाँ, आ जा, बैठ जा। एक बात बताऊंगी। बात बताऊंगी, बता दे माँ। रिश्ता कर आई हूँ। दो छोरी हैं। दो छोरी हैं? हाँ, और छोटली गेल्या कर आई। माँ, के कहण लाग रही? दो छोरी, बड़ले का कर रख्या किते पहले? ना, ना, करण तो बड़ली का गई थी, फिर छोटी घणी सुथरी लागी भाई मन्ने तो। मैं तो फिर छोटी का कर आई, मखा बड्डी का थारा जी करे तो अपना कर लियो। माँ, या कौन सी बात हुई? तू बड़ली ने देखण गई और छोटनी ने पसंद करके आई? या तो गलत करया माँ। अरे जो बेटा। सै न तरीके तै ब्याह होया करे अर तरीके तै बात होया करे। नू थोड़ी ना अपनी तड़कै न बेरा के मर्जी चाल पड़ेगी। मर्जी की बात कोन्या, ब्याहणी उन्हां दोनों सै। ठीक सै, अर म्हारे घर में आवेगी, वा तो छोटी ए है, चाहे छोटी हो अर चाहे बड्डी हो, तेरै आवेगी, वा छोटी ए बाज जाएगी। माँ, जो भी करया तन्ने गलत ए करया है। अगले के अरमानां पाणी फेर दिया। पहली बात तो वे नू सोचते होंगे, बड़ी ने देखण आए हैं, अर बड़ी का ब्याह करांगे, छोटी का कद्दे करे, कद्दे ना। इब तो छोटी का रिश्ता कराई, अर उन्हें बड़ली नू समझ ले अड़गी, उन्हें पहले ब्याहनी पड़ेगी, ना तो फिर वारेगी। तो नू कहेंगे, के कसूर था, किमे न किमे खोट सै छोरी में। इसी पागल ना है तेरी माँ। बेटा, मन्ने कह दी उसकी माँ ताई, मखा तेरी बड्डी का रिश्ता हो लेगा ना, जब पाछे ब्याह करूंगी। न्यून तो वा बड्डी चली जागी, और न्यून तो या छोटी म्हारै आ जाएगी। इसी पागल भी ना है। अरे माँ, तेरी ये बात सुन के अगले मानने भी सै, कोनी मानने के तो थोप के आई है कि भाई हमने तो या ब्याह के ले जानी है तो ले जानी है। अरे बावले, बेटी की माँ सै वा, अगली का पेटा भरया ना दाऊं, जब रिश्ता करया है। और तू न्यू बता ना, अरे लाग्गे लुग्गे होड़ आजकल नून आले में धरे हैं के, कित्ता आवे माँ। बावले बेटा, और वो भी गरीब हूँ है भाई उनका ना। इज्जत बेइज्जती सब को हो माँ, लागण तो कोई बड़ा कोनी हो जांदा, और पैसा तो कोई अमीर कोनी होंदा। अमीर भीतरले तो हो मन तै, ठीक ना, देश लाग रहा है। पर माँ, छोड़ दे ना सारी बातां ने। इब तो जो हो गया ना, सो बढ़िया हो गया। मैं राजी हूँ, इतना तो चाहता ही होगा तू, अक तेरी माँ खुश रहे। ठीक सै माँ, जो तू करके आई है, वो ठीक ए करके आई होगी अपने दिमाग तै। चलो, ठीक सै, कुकर बैठी है, आ जा अड़ै इस चूल्हे। अरे, इस चूल्हे नै समारूं हूँ, उन्नै भीतर चूल्हा घलवा लिया, इब इसकी बेचारे की कदर कोन्या। हाँ, तो इसनै लीप लाप दे, लीप भी कोनी दिखे। माटी भेऊं हूँ एक बार। ठीक सै माँ। बेटी, आड़े है ना? किते जा रही है? हाँ ना, आड़े ही हूँ, बता, कोई काम था के? किसी चुपचाप बैठी बेटी, उदास क्यों हो रही है? हैं? कुछ ना माँ। या बात तू कह बेटी, कुछ ना। तेरे मन में इतने सवाल है, पर तेरी हिम्मत ना होंदी अपनी माँ तै सवाल करने की, है ना? मेरे कान लगा। हाँ माँ, सवाल तो घणे सारे हैं, पर नू समझ में ना आ रहा कि कौन सा सवाल पूछूं मैं तेरे ते। पर तेरे सारे सवालां का मेरे धोरै एक का जवाब सै। भगवान करे ना, वो अच्छा खातर करे है। के बेरा तेरी किस्मत में के लिख्या है, उसकी किस्मत में के लिख्या है। हाँ, मन्नै नू तो बेरा कि मेरी किस्मत में के लिख रहा है। मेरे ऊपर तो यो एक धब्बा ही लग गया ना कि छोटी छोरी का ब्याह हो गया, बड्डी का कोनी होया। क्यों ना होया? क्योंकि उसमें किमे कमी होगी ना। बेटी, मेरी नजरिया में तू सही है अर ऊपर आला की नजरिया में सही है, तो तन्नै कौन कमी आली बता देगा? माँ, सबे नू चाहवै हैं कि हम अपना आप में साफ सुथरे हाँ, अच्छे हाँ, पर लोगां की नजरां में भी तो अच्छा होना जरूरी है ना। लोगां की नजरां में तो मैं एक धब्बा ही रहगी ना कि कोई रिश्ता आला आवैगा नी माँ, तो सबसे पहले एक सवाल यो ही पूछेंगे तेरे ती कि बड्डी छोरी क्यों राख दी, क्योंकि इसमें कोई कमी होगी ना, तो 100 बार तसल्ली करेगा। बेटी, तन्नै अपने मन में न्यू लागे कि तेरे में कोई कमी है। मैं यही बात कहूँ सूं कि कर्म धर्म की बात सै, उसके कर्म में पहले ब्याह लिख्या था अर तेरे कर्म में पाछे, अर तू हार मानगी तावली, हारण ना दूं तन्नै, तेरे पाछे तेरी माँ खड़ी है, चिंता ना करे, मैं हूँ ना, सारे काम सही होंगे। मेरी बेटी नै इसे ठाडे घर में ब्याहूंगी, सब किमे देख के, के बेरा तन्नै उसतै भी बढ़िया घर मिल जा। मालिक के बेरा के सोच रहा होगा तेरी खातर। ना माँ, मन्नै तो ला ना लगता कि मन्नै अच्छा परिवार मिलेगा, कि मेरा ब्याह भी होगा के। मन्नै नू बता, मन्नै तेरी खातर कोई कमी राखी के, कोई फर्क राख्या के? ना माँ, तन्नै कोई फर्क ना राख्या। फिर बेटा, आज इसी टूटी टूटी बात क्यों कहवै है? तो माँ, एक छोरी खातर यही बहुत बड़ी बात हो जाए कि उसकी छोटी भाण का ब्याह हो गया और बड्डी रहगी, तो दुनिया की नजर में तो वही हो गया ना कि इसमें कुछ कमी है। बस या बात तो मन्नै हमेशा खावैगी ना, बाहर लिकड़ूं तो भी यही शर्म आवै माँ। एक कमी तो है तेरे में, बस तू अपनी माँ नै समझ नहीं सकती। माँ, मैं समझूं तन्नै। और के? इसी कोई बात कोनी। तमन्ना तो तेरे तै छोटी है, तेरे आगे पैदा हुई है, अर तू तो मेरा सहारा सै, मेरी दो आँख सै, मेरे बुढ़ापे की लाठी है। मन्नै तेरे तै इतनी उम्मीद है ना, इतनी तमन्ना तै कोनी थी। हाँ, मन्नै प्यार दोनों तै एक सा करया है, कोई फर्क ना राख्या, उड़ाण में, पढ़ाण में, पढ़ाण में, लिखाण में। बस आड़ै मेरी कमी रहगी कि उसका पहला ब्याह कर दिया। इस बार मन्नै माफ कर दिए बेटी, पर चिंता ना करे, अपनी बेटी के कहीं कमी ना रहने दूं मैं। माफी आली कोई बात कोनी। अगर तू मन्नै इतनी मानै है ना, तो बस मैं एक बात बोलना चाहूँ कि मेरा ब्याह ना करिए माँ। अगर तू नू चाहवै ना कि मैं तेरी बुढ़ापे की लाठी हूँ, तेरी बुढ़ापे में सेवा हो जाएगी, फिर माँ, तू मेरा इतना ही साथ देण लाग रही है ना, अर इतना ही भरोसा तेरी बेटी पे, तो देख ले, तेरी बेटी एक दिन ऐसा काम करेगी कि तू बैठ के सोचेगी कि मेरी बेटी ने यो के काम कर दिया। तो सोच सोच के हैरान हो जाएगी कि मेरी बेटी ने तो यो बहुत बढ़िया काम करया। बेटी, हर माँ बाप नै यही उम्मीद हो अपनी औलाद तै कि अच्छाई में सबतै पहला नाम हो। चिंता ना करे, सारे काम सही होंगे। इब तू न्यू कर, मैं भी गोबर गाबर गेर के आई सूं, तन्नै भी कई बार होगी बैठी नै, तू छा बना ले, माँ बेटी पीवां। क्या हो गया? ड्रेस कित सै मेरी? ड्रेस तुझे माँ नै बेरा होगा। फिलहाल तू मेरी बहू है, तन्ने बेरा होणा चाहिए, मेरी ड्रेस कड़ै है, मेरे कपड़े कड़ै हैं, जूते कड़ै हैं, सब चीजां का ध्यान तन्ने रखणा चाहिए, ना कि माँ ने। कोई ना, आगे तो मैं ध्यान रखूंगी, पर फिलहाल तो माँ ने बेरा है ना सारी चीजां का। चलो, वो तो ठीक सै, धीरे धीरे सारा बेरा पड़ जाए। पर मेरे दिमाग में एक बात चल रही है, अर शुरू दिन तै चल रही है। देख, मैं कहणा तो कोनी चाहता, पर या बात भीतर ले में रोज खाई जा है। मेरा ब्याह तेरी भाण गेली होणा था, अर होया तेरी गेली। मतलब, थमने कती भी कोनी सोची के, कि तेरे एक बड़ी भाण है, उसका के होगा, के नहीं। जी, इसमें मेरी तो कोई गलती कोना। मैं चाह पकड़ाण ताईं आई थी, माँ जी ने पसंद आ गई और दोनों की मर्जी तै यो रिश्ता तय कर दिया। मन्ने भी बेरा है, मेरी बेबे बड़ी है, उसका रिश्ता नहीं दिक्कत होवेगी, पर मैं इन सब चीजां में कुछ ना कर सके थी। दोनों माँ राजी थी, तो मैं के बोले थी? देखो, थमने अर थारी माँ ने, अर जो आज मेरी साली है, इनने एक बार बैठ के सोचना चाहिए था, बात करनी चाहिए थी, ना कि हाँ भरनी चाहिए थी। कोई दाब ना होया करे किसी के ऊपर कि भाई मेरी मान जाके थम पसंद आ गए, वा पसंद ना आई, फिर थारा ब्याह कर दिया। चलो ठीक सै, जो हो गया सो हो गया, पर ईब ईब के जी? मैं समझ ना रही आपकी बातां ने। आपने मेरी बेबे पसंद थी के? पसंद ना पसंद की कोई बात कोनी इसमें। देख, ना तो मन्ने उसका फोटो देखा था पहली, ना मन्ने तेरा फोटो देखा था। बस मन्ने तो ये बात सुनी थी कि तेरा, उनके दो छोरी है और तेरा छोटी छोरी गेली ब्याह होगा। बस मन्ने माँ तै भी कही इस बारे में, फिर समझ में कोनी आई। पर आज उसका ब्याह होना मुश्किल हो जाएगा। मेरी साली है वा, मन्ने भी शर्म सी आवा, आँख कोनी मिलाई जाएंगी कि मेरे घर ते इस खातर रिश्ता आया था। तो जी जे मन्ने नू ए बेरा होता कि एक और भाई है थारा, तो माँ चाहती तो नू भी हो सका था कि बडलिया के बडलटी आ जा, छोटनिया के छोटनटी, पर माँ ने इसा किम्मे कोनी बताया। म्हारा तो एक रिवाज सै, बालक पायां पे खड़्या हो, उसे का ही ब्याह होगा, चाहे अलग अलग ब्याह करने पड़ो। इस तरह पहले दीपक भाई का, फिर मेरा, पाछे सोमट का करांगे। पर उसका दिक्कत आओगी नहीं, क्योंकि छोटी छोरी का ब्याह हो गया उस घर में, बड़ी खातर बात बनेगी, ना कि रिश्ते की बात बनेगी। नू कहेंगे लोग, अक बेरा ना किमे न किमे कमी थी, जिब राख दी, कोई बात थी, चाहे कमी ना हो, पर ये दुनिया कमी काढ दिया करे और कमी बता दिया करे। मैं समझूं हूँ जी सारी बात, पर इसमें मेरा कोई जोर ना चालता। हाँ, इब तो बस यो ही रह गया, बेबे का रिश्ता किते बनता हो तो करवा दो। मैं कोशिश करूँगा जद तक हो सके, पर टेंशन ना ले तू, इब जो हो गया वो ठीक हो गया। अपना घर संभाल, काम कर। ठीक है। अर अपना है ना, मेरे इस अलमारी में ही कपड़े रहने चाहिए, ना कि बाहर। ठीक है? आगे तो ध्यान रखूं। हाँ, माँ कित जा रही है? माँ दिखी कोनी मन्ने बाहर ने। मैं ड्रेस लेके जाऊँ, फिर मैं जाऊँ ड्यूटी पे, लेट होने लग रहा हूँ। माँ तो घेर का नाम लेके गई थी, चलो मैं टोह के दे दूँ। हाँ, चल, टोह दे और नाश्ता लगा दे, फिर निकलूँ। या सुन तो ले बात मेरी, मैं भी किमे कहंदा हूँगा तने। सुन राखी यार, बाहर की वे बात मन्ने ना सुननी। वो बात कोन्या, ठीक सै, कई सागले ने, मेरे दवाई ले जा, तुम पागल तो ना हो रहे हो ना? इतनी उम्र हो रही, पढ़े लिखे हो, दवाइयां तै कुछ कोनी होता, समझे? यार, आडी बात क्यों करया करते हैं, हैं? नू कहूँ, उठ दवाई ले आ, सबके टाबर होए सै आज तक, ठीक सै? अपने भी हो जाए टाबर, माँ तेरे पे चिंगरा कोनी की, इस मारी कहूँ मैं तो। अरे देख, दवाई ले आ, माँ के भी नू हो जाएगा, भाई दवाई ले टाबर, हो जाएगा टाबर, हो जाएगा। 70 जगह जा आई मैं, पहली जगह कोनी, ठीक है? मन्ने बेरा सै 70 जगह जा आई, फिर माँ कड़ा 70 बार तेरे गेली कर रहा है, इस बार में तन्ने भी बेरा नहीं है, हैं? खराब माटी कर राखी तेरी। ठीक सै, चाल पड़ूंगी, लेकिन अगर माँ ने कुछ कही ना तो उसमें देखो मन्ने ना कहियो, ठीक है? ठीक सै। क्योंकि माँ हमेशा फिर चिंगरण लाग जा है। मैं कह दूंगा माँ ने, बल होते होंगे, के बेरा पाटा माँ ने, हैं, के बात करनी, के बात ना करनी। बालक सै के माँ, हैं? के बड़ो देगा माँ ने? माँ, ना और की बात थी तो। के भाई बात ना थी, सारी सुन ली मन्ने। कित ले जाएगा इसने? होना होवे ना, तब तो पहले हो ले। साल 7 हो गए, इब तक कोई बालक ना होया। आगे की उम्मीद है? वा जोनी वाली माँ कहती, बोले, सांगा दवाई दे है एक बाबा, तो उसका दवाई दवा दे। बाब्या तो बालक होंगे के? तो बताओ तो सही, वो दवाई दे ये है। इतने पढ़ लिख के ना ये हॉस्पिटल कर रहे, इन तो बालक तो होए कोन्या, ये बाबे राख ले रहे हैं। तो माँ इन तो दिखा ली, उठ तो बालक होए कोन्या। मेरी बात सुन। राख की चूटी लग जाए। घणे है ना, ये रांडा के चक्कर में ना पड़े, समझ गया? वा घणे शाणे सपटा के चक्कर में रहा है, सारी हाण हांडा तबीज बनवानती, ठीक है? कोई जरूरत नहीं है किते ले जाने की। देखी जागी। कोनी जाऊँ अर माँ, मैं कित्ते कोनी जाऊँ थी, लेकिन एक बात बताऊँ, धणी बीरा की बात सुणनी नी चाहिए, आखिर में माँ लागो। घर सै यो मेरा। लुक के बात नहीं सुणनी चाहिए ना। नहीं, फिर आण जाणा बंद कर दूँ के किते, हैं? चुप रहते हैं, बोलना। जे धणी बीरा की बात थी तो भीतर बेडरूम में बतलाओ तम। माँ, के बात होगी फिर? ये बावली है तो कोनी ज्ञान इसने दे। हाँ, ज्ञान कोनी, ज्ञान तो भतेरा इसने। और बातां का भतेरा ज्ञान है, तीन पांच करण का। न्यू कोनी अक ले भाई, एक बालक जाम लिए। किसी बात करे ना। थारी माँ कद्दे कोनी सुधरनी। तो ध्यान इनकी बात तो इसी, जणे तो बातां तो बालक हो जा हैं। ना होंदे तो ना होंदे, एक धरती पर मैं इसी लुगाई थोड़ी ना हूँ जिसका बालक कोनी होंदे। ठीक सै। बात करण का बेरा, सबने बेरा बोलण का, माँ ने बड़ा बेरा बात सुणन का। शर्म कोनी आई लुगाई एक बात सुणती आण? बेशरम वाले काम करा के माँ ने के कह दी बे? हैं? मैं चिंगरू हार फिर रोंदी हांडा रे। चिंगरू हार थम तो मन्ने, चुप करो थे, थम के चिंगरू हार? आदमी एक ढाल तो बोले ना जांदा। माँ के स्यामी बोला अच्छा को बावली हो रही। थम भी ना बोलते, थारी तो माँ है। के बोले? माँ ने खुद ने देखना चाहिए ना। एक बात बताओ। हाँ, बता। मैं अपना नाम लेके बोलूं कि जीजा कहूं? देख, जीजा जूजा तो हो ठीक है, तेरी मर्जी, तू मन्ने नाम लेके भी बुला सके। भाई, वाई बात ना कि बाण का देवर हो गया तो जीजे लागे है ना। बैठ जा, या कोई बात को नहीं। के जीजा हुआ था, के अरमान होता, जो लोग मेरे ते प्यार करे, वे मन्ने सोमू कहा करे, तो तू मन्ने सोमू ही कह ले। ना, ना, मैं सोमू कोना, मैं तो अरमानी कह के बुला लिया करूंगी। वा तेरी मर्जी है। वो नू कहूँ थी मैं कि अपन कितना दिन हो गए मिलती आणा, इब नू कै दिन लुक लुक के मिले जावांगे, इब आगे भी तो बढ़ना है ना अपन। तो बढ़ांगे, आराम आराम ते तो आगे बढ़ांगे ने। तो नू थोड़ी ना है इब, वही बात है, इब घर के भी नू सोचें कि रोज रोज कॉलेज ते लेट आवे है, तो थोड़ा अच्छा ना लागे ना। तो तू चिंता ना करे, मैं करूंगा बात। तन्ने करना के आगे, पहली नू बता। बात के करनी है, इब नू आपां ब्याह कर लेंगे, और तो के है। पसंद के के तन्ने? पसंद तो के हो थी जी, नू है बस आगे पढ़ाओगे तो पढ़ लूंगी, नहीं तो देखो मेरा तो नू है कि मैं आगे चल के बस अपना घर बसा लूं, पूजा पाठ करना, बस परिवार का ध्यान रखना, सासू ससुरिया की सेवा करना, बस यो ही अच्छा लागे मन्ने तो। अर एक बहू के फर्ज ये ही होया करें कि अपना घर परिवार ने संभाले और 4 बजे उठ के न मतलब जोत बत्ती करे, नहा धो के न रसोई में जावे और फिर चाय बना के सारे ते चाय देवे, बड्डा का सम्मान करे। और नू थोड़ी ना कि भाई 24 घंटा फोन चलाई गए और फिर नू कह दे चलो शॉपिंग करके आऊंगी, रुपये उड़ाने होया करे। ये कोनी होया करे, घर बसाऊ लुगाई के गुण यही होया करे। तेरी सारी बात अच्छी है, तू चिंता ना करे, मैं कर लूंगा बात चाल की ने। बात चाल के कोना, बस इब जितनी जल्दी हो सके ना, बस ब्याह की तैयारी कर लो। ना, तो मैं आज ही कर दूंगा सारी बात, ठीक सै? चिंता ना करे तू, चला ना। हाँ। फिर लेट हो जाए घर खातर। और ये बात तो देखनी पड़े है भी, फिर माँ एकली है ना, तो घर ना जाके काम भी तो करने होवे हैं। हाँ, ना, ना, जरूरी है घर के काम करने तो। क्या हो गया माँ? घर का काम तो न्यू चलता रहेगा, जो मेन काम सै ना, उस पर फोकस कर। वो ही करूंगी माँ, बस पहले आज झाड़ू निकाल दे, पोछा बाद में मार लूंगी, फिर रोटी सेक दूंगी आप। यो काम तो वा बड्डी भी कर लिया करती और सुथरा करया करती, पर उसका तो एक काम ना होया इब ताई, उसका बालक कोन्या होए। और मैं न्यू चाहूँ हूँ, सब तै पहले है ना, मन्ने यो एक काम करके दे दे, और काम तो वा भी कर लेगी। तो माँ ब्याह ने वो यही कितने दिन है? हाँ, या ही कहना चाहूँ हूँ मैं, इन दिन दिना के चक्कर में है ना, भूले जाइए फिर तै। किसी बात करो माँ, क्यों बोल रहे हो? आजकल है ना, आंती बालक हो जा है तो हो जा है, और रह जा है ना तो फिर रह जा है। ठीक सै, इब तेरा दिमाग सिर्फ बालक में होना चाहिए, समझ गई ना? समझ गई माँ। हाँ, और कामां की टाल भी कर दिया कर, यो काम बहुत जरूरी है। और इसने है ना, तू मेरा ऑर्डर समझिए। ठीक है। ठीक सै। अर जा, ये झाड़ू झूड़ू पाछे काढ लिया करे, पहले दो टिकड़े खुआ दिया करे किसे बड्डे छोटे ने, समझ गई ना? बनाऊं। ये तो बाद की बात सै। बनाऊं मैं। अर ये इसी इसी साड़ी है ना, किते बाहर भीतर पहर लिया कर, घर में उसी पहर लिया कर अपने। नई नई साड़ी आगी, लाग रही हत्या करण। ये फिर तो, फिर न्यू कह देंगी, बाहर जाण ते म्हारे तो लत्ते कोन्या। किस किस ने के के ल्या के दूंगी माड़े। बेबे। हाँ? माँ का स्वभाव किसा सै? क्या हो गया? बेरा ना, मैं बाहर नै काम करण लाग रही थी, तो नू बोली, "घर के कामां नै छोड़ दे, अर मन्नै पोता पोती चाहिए।" अर घर के काम तो बड़ली भी कर ले, नू कही होगी ना। हाँ। बेबे, माँ नै तू कदे समझ ना पावै, ठीक है? अर माँ नै तेरे तै आज घर के काम ना करण की इस मारी कही है कि मेरे बाळक कोनी होंदे। माँ नै बेरा है, काम तो मैं भी कर ल्यूँ हूँ, जो बाळक चाहिए वो ना दे सकती ना। तो माँ नै बाळक तेरे तै चाहिए, कोई बड़ी बात कोनी। तू नू ना सोची, बाळक होया पाछे माँ तन्नै लाडां में राखेगी, समझ भी ना पाओगी जिस तरह तन्नै राखेगी। इस घर में ना लाड बस उसके होया करै जो कुंवारा हो, ठीक है? ब्याह पाछे उसके और उसकी बहू की कोई इज्जत ना होती इस घर में। यो तो कोई मतलब ना होया। यही मतलब है बेबे। गई जब तो किसी थी, अर इब न्यारे ही तेवर हैं। गई जिस दिन मैं थारे घर में, मैं भी तो बहुत राजी बोलूँ थी माँ तै, माँ भी बहुत प्यार तै बोलै थी मेरे तै। हाँ। लेकिन ऐसा कुछ कोनी, लोग दिखावा खातर माँ राजी बोल्या करै दूसरा कै आगै बहुआं नै। बेबे, बाळक के नू ही हो जा है, भगवान देवेगा जब होवेगा। इस बात नै तो मैं समझ सकूँ ना कि भगवान की देण हो, माँ तो कोन समझती ना कि माँ का तो टाइम तो हो गई, माँ इस चीज नै कोन समझै बेबे। और फिर मान लो मेरे भी बाळक लेट सेट हुए, वो तो ऊपर आळा के ऊपर सै ना, तो मेरी गैल भी नू ही बर्ताव करेगा। और के, तू के न्यारी आ रही है, तू भी बहू घर, मैं भी बहू हूँ। देख, नू बहू बहू में फर्क कोन करै माँ, लेकिन नू बहुत करै है, ठीक है? माँ की नजर में बहुआं की कोई इज्जत कोनी, कोई अहमियत कोनी, समझी? समझ गई। आगै आगै काम करो, जिस बड़ का उस बड़ रहो तो ठीक सै। बाकी बेबे, देवर के लाड हो हैं, उसके उस दिन खत्म हो जाएंगे जिस दिन उसका ब्याह हो जाएगा। इतना है, इतना दब के रहो बस। बस मेरी तो भगवान तै यही दुआ है, मेरी जल्दी सी सुण ले और मेरी गोद भराई कर दे। हो जाएगी, ना टेंशन लियो। मन्नै तो इसी सिचुएशन देखी भी ना है, डर लाग गया है। बस, इब तो मैं नू सोचण लाग रही हूँ कि वो दिन कद आवैगा जिस दिन मेरा बदला पूरा हो जाएगा, क्योंकि मेरी बेइज्जती भी तो करी थी ना। बस, तावळा सा वो दिन आ जा। घणे दिन हो गए मन्नै भी बेइज्जती सहते सहते, और घणे दिन हो गए तड़पते होए कि बस वो दिन आ जा और मेरा बदला पूरा हो जा। उस दिन मेरे मन नै शांति मिलेगी। सुनीता। आए। हाँ माँ। कै रुक्के मार लिए, मेरी आस कोनी, चा की घूंट बना दे बेटी। ए माँ, मेरी भी आस कोन थी, बस ध्यान तै ही उतर गई है, मन्नै तो आवाज ना आई, क्योंकि सर में दर्द हो रहा है मेरा भी। के हो गया, बुखार हो गया के? सिर पाटै जमा, जाडा चढ़ गया जोर का। फिर माँ, तू पहले ही बता देती अक मेरी तबीयत खराब है, तो मैं कॉलेज में जाण की टाल कर देती ना, आज की छुट्टी मार लेती। तू मेरी सुणै जब, मैं रुक्के मारदी रहगी, सोड़ गेर दे सुनीता, ऊपर सोड़ गेर दे। तेरा दिमाग मेरा कोन कड़ रहा है। बस माँ, कोन ध्यान रहा। वो रात नै लेट तक पढ़ूँ ना, क्योंकि पेपर सर पर आ रहे हैं ना, तो थोड़ी टेंशन में रहूँ ना माँ। इब तो न्यू लागण लग गया, मेरा टेम आ लिया, भगवान का घर तै बुलावा आण आळा हो रहा है। थक ली मैं। माँ, या बात आज तो कह दी है, आज के बाद मत कह दिए। क्यों चली जागी दूर? तेरे सिवा कौन है म्हारा, नू बता दे ना। बेटी, मेरा भी कौन है थारे सिवा? मेरी तम दो सो। बस एक तो अपणा घर बार की होगी, तू और हो जा ना, तो मेरा उलाहणा उतर जाए। ना मरदे नै या तड़फ गेला ही जागी। के बेरा कै दिन की हूँ। कोई बात कोनी माँ, वो बात तो चलती रहेगी नहीं। वो एक बात बतानी थी तेरे तै मन्नै। बोल बेटी, के बात सै? वो ना, वो तमन्ना का देवर नहीं है? हाँ। वो मिला था, कई बार मिल लिया माँ। ठीक ठाक सै ना तमन्ना? हाँ माँ, सब कुछ ठीक ठाक है, पर वो नू कहवै कि मैं आपनै पसंद करूँ हूँ और आप तै ब्याह करना चाहूँ हूँ। मन्नै मना कर दिया माँ, नू थोड़ी ना होया करै। बेटी, मन्नै नू बता, अगला आगे तै तन्नै घर क्यां के बिना पूछे तन्नै न्यू कहवै मैं पसंद करूँ, इस बात नै कौन पूगै सै? अर मैं तो आप न्यू चाहूँ सूं अक तम दोनों भाण बराबर की हो जाओ। मैं नहीं तो तेरी बेबे तो सै, दुख सुख दोनों बांट तो ल्योगी, एक घर में होगी तो। न्यारी न्यारी होगी तो मिलण तै भी तरसोगी बेटी। हैं? इब तो इसा कुछ कोन्या माँ, ना मन्ने कुछ सोच्या, मन्ने तो मना ही कर दिया। इब देख, वा बड्डे कै जा री, छोटी है, अर मैं बड्डी हूँ तो छोटे कै जाऊंगी तो लोग के कहेंगे? कोई बात कोनी, लोगां का काम है कहणा, लोगां के तो मुंह आगे मैदान पड़्या है, वो तो हमने देखणा ना। के बेरा तेरी किस्मत में यो ही लिख्या हो, तू हाँ कर दे। मेरी ओड़ तै हाँ सै बेटी, के बेरा कै दिन के हूँ, मेरे जिंदे जिंदे तेरे पीले हाथ कर दूँ ना, बस मेरा भी फर्ज उतर जा। ठीक सै माँ। जै मेरा किमे हो गया तो मैं किसका बस माँ, तू बार बार में ये बात मत बोलै। मैं चा बना के ल्याऊँ और दवाई ल्याऊँ तेरी, ठीक सै? देख ले, ल्या के धर देंगे चीज नै, न्यू नहीं अक इसनै इसकी जगह पर धर द्यां। के कहूँ मैं इननै, हैं? यो किसका बाज गया? इसी तो औलाद। अर इसा गैर बखत फोन आ जा है। हेलो। राम राम जी। राम राम जी, राम राम। ठीक सो? चौधरण बोला के? बताओ तो सै। हाँ, कति सही। हाँ, आप सुनाओ। बस मैं भी ठीक सूं, थारी दया तै। अच्छा, ठीक ए रहणे चाहिए। बोलो जी। बोलूं के, मन्ने तो न्यू लागे है, मेरले घर के तार थारले घर तै जुड़ रहे हैं बस। तो जुड़ तो गए, और क्यूकर जोड़ोगे? और भी जुड़ जा, बस न्यू कहा करै, कबूतर नै कुआ ए दिखै। एक बात बताओ, नींद में तो नहीं हो? ब्याह दी तमन्ना आपने? हाँ, ब्याह तो दी तमन्ना तो। हाँ, फिर और के रह गया इब? मैं सुनीता के रिश्ता की बात करूँ सूं। हैं? एक मिनट, फोन काटिए एक बार। कड़ै रहगी माँ, आ तो गई। के है रै यो? हैं? देख ले माँ। राम राम माँ, मैं भी छूं के? ना, राम राम तो तेरी लूंगी पाछै। यो के करके आया है? माँ, ब्याह करके आए हाँ। पसंद थी या मन्ने तो ब्याह फेर पसंद थी, बात भी कर सका था ना घरां। माँ, इब तू मार ले, छो मार ले, इब तो ब्याह हो गया तेरा, छो मार थी भी उल्टा तो हुआ कोनी। उल्टा तो हुआ कोन्या। मन्ने हमेशा तू नरे नरे खूंटे खोदै है और माँ हटती हंडी जाएंगी। पर तन्ने बेरा ब्याह का मतलब क्या हो है? हैं? तन्ने कोई नाटा था? अरे मैं करवाण में तैयार थी, बता दे मन्ने, एक बार मुंह माथा तो फूक दे है। तो के हो गया माँ, तैयार ही थी। यो तो कोई ब्याह करना हो है के न्यू? लोग के कहेंगे? कोई किम्मे ना। थम आशीर्वाद दे दो बस, हमारे खातर यो ही सब कुछ है। अच्छा, तो तेरी माँ का चाहे तो फोन आ रहा था के? हैं? वा भी न्यू कहती कि म्हारे घर की जो डोर थारे तै जुड़ रही है, वो तेरे ब्याह के बारे में बात करै थी के? अरे सब्र तो कर लियो है जब थोड़ा बहुत, हैं? यो तो चल ठीक सै, वा गरीब लुगाई है बेचारी, हैं? तीनों दोनों बाण म्हारे आगी, पर न्यू तो देखो ब्याह करण का कोई तरीका होया करै। माँ, तरीका तै करके आए हम। जै यो तरीका है ना भाई, यो तो किमे नहीं तरीका, तरीका है। घर तै बरात जाए ना लेण जावां है, तू कह दे, तू तो समझदार सै, तू कह दे या बात इसनै, यो तो चल भोळा है, बाळक सै। तो माँ, बरात जांदी खर्चा लागदा बेफालतू का, इनका भी अर अपणे भी। अच्छा, इब घणा मेरे बारे में ना सोचै, ठीक है? इब आड़े ही खड़े रखोगे के? भीतर तो चालां माँ। हाँ, तो भीतर ढंग से रह जाएगी। अब गोदी ठा के ले जाऊं, थाली ले आऊं, लोगां नै न्यू तो हो जाएगी अक चार पांच आदमी गए थे लेण ताईं। कहे नहीं, लोगां नै पूछे सैं। मारूंगी तेरे कान पट्टी पर, रुक जा इब, आऊं हूं मैं। आए। ए माँ, तो इब भी मार दे, नू ना देखती, ब्याह कर लिया छोरा ने। कोई बात नहीं, बाळक तो कितने बड़े हो जाए, माँ बाप खातर रहे हैं, बाळक ही रहे। या तो है। लिया माँ थाली। के करे है तने यो? ब्याह? और के करे? तू पागल है के? एक बार बता तो देती। और फिर नू ब्याह कोनी होया करे बेबे, घर क्यां की मर्जी तै ब्याह होया करे। तन्ने अपनी मर्जी तै ब्याह कर लिया ना, तो मन्ने भी अपनी मर्जी तै ब्याह कर लिया। ज्यादा पै पै करण की जरूरत ना है। बोलूं क्यों ना, तू मेरा छोटा देवर का ही है और बड्डी बाण है तू। अच्छा, जाए तो छो उठ रहा के, अक तेरे देवर का आगी मैं। तो तन्ने ही तो मेरे ते एक दिन बात कही थी, अक बेबे, जिसका जिस संजोग होवे ना, उड़े जावे है। तो मैं इसका पल्ला पकड़ रही थी, तू संदीप का पकड़ रही थी पल्ला। तू पल्ला कोनी पकड़ रही थी, तू धक्का तै आई है। धक्का तै तू भी आई है फिर, तो इसका मतलब है मेरा तो घर क्यां नै करया है, माँ की मर्जी तै होया है। हाँ, तो मेरा मेरी मर्जी तै ब्याह होया है, हम एक दूसरे ने पसंद करां तो ब्याह कर लिया, सीधी सी बात है। बेबे, बहुत गलत करया है तन्ने यो सब करके। तेरी नजरां में गलत है ना, मेरी नजरां में कोन्या। फालतू न्यारी बोलण लाग रही है। के तो कह दूँ, के ना कह दूँ, के समझाऊँ, बड्डी है तू, तन्ने मेरे तै समझाणी चाहिए, उल्टी मन्ने समझाणी पड़ रही है तू। समझाण की कोशिश भी मत करिए। और जो चीज दिखे है, कई बार वे गलत हो जाया करें। अर इस घर का माहौल अपणे घरां गए उस चीज तै बहुत अलग सै बेबे, तन्ने ना बेरा, सब कुछ चेंज है। तेरा तो यो हो गया ना कि जिस घर में मैं एकली मौज करया करती, इब या दूसरी आगी, या तो मेरी देवराणी आगी, बड्डी थी। दूसरी तो आणी थी, तू नहीं तो कोई और आवे, पर तू आगी जब दिक्कत सै मेरे बेबे, मेरी जिंदगी तो बर्बाद हो ही गई, तेरी क्यां तै करूं मैं? अर इब तू भी इस घर में आगी। तन्ने इस घर में के दुख है? दुख तो तन्ने इब होया ना कि जड़ में मैं आगी तेरे, तन्ने तो न्यू होणा चाहिए कि मेरी भाण ब्याही आगी और आवार तो इसतै बढ़िया मैं आगी इस घर में। तो बेबे, इस घर का माहौल ठीक कोनी, तू समझ। मैं सारी खोल के तो तेरे खातर कोनी ना, मेरे खातर तो सै ना। क्यूकर सही है? किस्मत अलग अलग होवै ना। तू क्यों जळण लाग रही है? मैं जळूं कोनी, तू आई तो इब है, तन्ने के बेरा, नू बता ने। शुरू तै ही जळण लाग रही है, इब उरै आगी ना तो उरै भी यो ए काम है। इसका मतलब मन्ने ना वो काम करणा पड़ेगा, बदला लेणा पड़ेगा। जिस मकसद तै आई हूँ ना, वो तो मैं जल्दी ए तावळ करके पूरा करूंगी। कौन सा मकसद? के पूरा करेगी? हाँ, सारी बात तेरे तै इब्बे बता दूं मैं। तू के सोच के आई है, नू तो बता दे। के सोच के आई हूँ, हमेशा दुश्मनी बरतनी, क्योंकि तेरी सागी भाण कोना ना मैं, और सागी माँ की बेटी कोना, तो माँ भी मेरे गैल वाही बर्ताव करे ना जो तू करण लाग रही है मेरे गैल। तन्ने हमेशा मेरी बेइज्जती ही करी है, और उरै भी शुरुआत कर दी तन्ने। तो किसने कह दी कि आपां सागी भाण कोनी? मैं कहण लाग रही हूँ ना। तेरे कह्यां तै के अलग हो गए आपां? अलग, अलग है, हाँ। कोनी अलग, एक है, हाँ, ठीक है। एक है, हाँ, एक के होंदे ना तू आज राजी होती, बारणा कै मैं खड़ी पांदी, तू फुल्लां की थाली लिए, चल मेरी भाण ब्याह करके आगी तो आगी। चल ठीक सै, तू थोड़ा दिन रह इस घर में, तन्ने आपे बेरा लाग जाएगा, क्यों नाटूं थी अर क्यों ना, क्यों दुख हो रहा है मेरे। तो मेरा खसम तेरा खसम जिसा थोड़ी ना है, अगर तन्ने दुखी राखै तो मन्ने थोड़ी दुखी राखेगा। अर तू भी न्यू ही चाहवै कि इस घर में या भी दुखी रहवै। सबकी किस्मत अलग अलग है ना फेर इबे। ठीक सै, गुस्सा नै शांत कर ले। और गुस्सा मेरा शांत है बस, तू अपणा काम कर, मैं अपणा काम करूंगी। इब तो देवराणी जिठाणी ना, भाण भाण थोड़ी ना है, कदे तू भाण समझ रही हो। मेरी तो जिठाणी है तो जिठाणी बण के रह, भाण बणन की कोशिश भी ना करिए। मैं तो भाण आला ही रिश्ता निभाऊंगी, तन्ने जो रिश्ता निभाणा है वो तू निभा लिए। भाण की तो छोड़, जिठाणी की तो छोड़, तू तो सासू बणन नै तैयार होगी। ज्ञान बांटण आगी अड़ै, ज्ञान का भंडार। सारा सामान न्यू गेर रखा है, सारा झर गया। थारा भाई ने यो अच्छा कोनी करया। मेरी बेबे मिली थी के इस घर में ल्याण खातर, और किसी ने ना ल्या सके थे? फिर के बात होगी तो? बात क्यों कोनी हुई? मेरी जिंदगी बर्बाद होगी, वा थोड़ी है के जो मेरी बेबे की भी होवेगी। तेरी जिंदगी खराब होगी? तेरी जिंदगी कुकर खराब होगी? के बोलण लाग रही तू? खराब भी हो रही है माँ की वजह तै। सारी हाण ताने मारे जावे है, बाळक पैदा करके दो, बाळक पैदा करके दो, जणू तो हम मशीन अर म्हारे हाथ की बात हो, नू यार जरूर बेबे नै दुखी राखे है। और तो थारे तै किमे कोनी कहंदी, बाळक की कह है, नू थोड़ी ना कह है, थम आड़ै घाम में खड़ी हो जाओ, कि थारे ताने मारे है या फिर थारी चुगली करे है बाहर नै जाके या थारे मारण लाग रही है। यो ताना थोड़ा है के? छोटा ताना है यो। जो चीज है ना, वो टाइम पे आप हो जाएंगी। तो माँ क्यों कोना समझती या चीज? तो ना समझे, इब के करां, सिर ना फोड़ द्यां माँ का नै? इब नू बता इब तू, कि माँ नै जान तै मार द्यां इब? है कि जेल करवा द्यां माँ की? कोना करती, समझा सको माँ नै, सारी हाण ये बात ना रखे। अरे मेरी बेबे गैल भी वा नू ही करेगी। आई नै एक दिन होया सै अर जब्बे नू ही कर देगी, मेरी गैल भी नू ही करया था। अरे तो किमे बात कोनी, मैं तो न्यू राजी हूँ। चलो, उसका ब्याह हो गया और इसे घर में आगी, ठीक सै भाई, एक दूसरे नै वे समझे थे, प्यार करे थे, ल्याया ब्याह के, मैं तो कोई गलत चीज मानता कोनी इस बात नै। देखो, माँ की ये हरकत, ये बात बोल, मन्ने बर्दाश्त कर लिए, बेबे बर्दाश्त करण लाग रही है, पर मेरी बेबे थोड़ी गुस्सैल है, उस पर कोनी उठेंगी ये चीज, और फिर वो ही गुद्दम होवेगा घर में। बात सुन, वो कह्या करैं बूढ़े बड्डे, जो भी हो है, अच्छे खातर ही हो है। अर सुन, अगर तेरी भाण गुस्सैल है, तो किते न किते इस चीज का प्रभाव माँ के ऊपर पड़ेगा। के बेरा उसनै देख के थमनै नहीं सेधै, जो है वो सही है, चालण दे तू। और माँ की बात पे आप घर में तो रहंदे कोनी, आपनै के बेरा के चाल रहा है के ना, बहुत औखा हो जाए है रहणा। मानू हूँ मैं, बहुत औखा हो जाए, पर एक घर गृहस्थी इस्से का नाम सै। जब सारे सुख घर में मिल गए, तो गृहस्थी का के बेरा पाटेगा, और के दुख सुख का बेरा पाटे, के अपने पराया का बेरा पाटे। इस्से बात तै बेरा पाट्या करे, कोई दुखी करे तो कोई प्यार तै रखे। मैं तो तेरे गेली सूं ना, मैं तेरे तै किमे कहंदा नहीं। पर जो भी होया है, गलत होया है। सोमू नै बहुत गलत करया है यो। कोई गलत कोनी करया। मेरी एक चिंता और मिटाई है, मेरे तो न्यू चिंता थी उस घर में के बीती होगी, जिस घर में मैं एक छोटी नै ब्याह ल्याया, अर बड्डी घर नै बैठी होगी। अब जो इब भी यही बात लेके बैठे हो, कब तक ताने सुनने पड़ेंगे मन्ने इस बात के? मन्ने नू लागे है मन्ने कुछ गलत करया है, मेरी वजह तै होया है यो सब किमे। गलत करया बस मेरी माँ ने, अर गलत करया थमने कि थमने मेरी माँ की मान ली, माननी नहीं चाहिए थी। पर जो जब आपकी बात नहीं चाली आपकी माँ का आगे, तो मैं क्यूकर बोल जाती? हाँ। ये दोनों मायां का फैसला है, उनकी मर्जी तै होया है। आगे तै मेरे तै यो ताना ना मारियो बस। पर यो डर तो खत्म हो गया कि भाई काल नै दुनिया न्यू कोनी कहेगी, हाँ के भाई किमे न किमे कमी थी, हमने वा कमी ढक दी। मेरा भाई ब्याह लिया, बढ़िया है। मैं, तू तो राजी और होनी चाहिए थी कि मेरे भाई, मेरी भाण। राजी हूँ मैं, खूब हूँ, बढ़िया है, दोनों भाण एक घर में आ गए। पर माँ का भी तो बेरा है मन्ने, आप कोनी समझोगे मन्ने के चिंता खाए जा रही है। तेरी चिंता भी दूर हो जाएगी, तू इतनी भड़क में ना रहा कर, ठीक सै? कर ले काम, मैं कर लूंगा माँ तै बात। आप कदे कोनी करो, आप कह कह दो हो, आपने बात कदे कोनी करनी हो। आई नहीं छोरी, के बात होगी? कोढाण गई थी? न्यू के जाया करे, देखी जाएगी भाई। मन्ने तो कदे किमे लको के भी नहीं राख्या, सारा में लाड करया, कदे दुआ तो नहीं करी। के बात होगी इसी, क्यां तै कोनी आई, कित गई छोरी? हेलो, हाँ, हाँ, हैं? चौधरण, मजाक तो नहीं करो मेरे गेले? ब्याह? हे भगवान, यो के कर दिया उस छोरी ने? जब मन्ने न्यू कह दिया था, बेटी मैं तेरा ब्याह कर दूंगी, धूमधाम से ब्याह करूंगी, फिर यो इतना बड़ा कदम क्यों उठाया छोरी ने? मन्ने के बेरा, तमन्ना की सासू न्यू फोन काटे है। के मुंह लेके जाऊंगी, कदे जाना पड़ गया तो कुकर आंख मिलाऊंगी मैं? बेटी, कोड जुल्म कर दिया तने, मेरी नाक कटवा दी। मन्ने सारी बातां की हाँ भर दी थी। बेटी, तने किसी चीज की कमी ना रहने दूं मैं। जो मेरा वो तेरा है, तू मेरा सहारा है बेटी, मैं तने देख के जीऊं। फिर भी छोरी ने और जुल्म कर दिया। कुकर बात करूंगी मैं तमन्ना गेले, अर कुकर बात करूंगी उसकी सासू गेले। किस मुंह ते माफी मांगूंगी मैं? के बेरा के बात जुड़ेगी? मन्ने ना बेरा था अक बेटी के मन में ये चालण लाग रहे। मैं तो बहुत सीधी समझू थी। हे भगवान। इब तो माफी मांगण में फायदा है, पर जाऊं कुकर, के बेरा के के सुनावेगी। ये तो 5-4 दिन डट के रह जाना पड़ेगा। किसा टेम आ गया, कहण का भी धर्म नहीं किमे भी, हैं? अपनी औकत तो दिखे ना, रहूं किसे की मानना ना, किसे बड्डे छोटे ने ठीक कही है। चुप रहण में फायदा हूँ, देखा जाता है। यूं झाई पीटती हांडी जा हूँ। क्यों? काम मेरे सब तो होणा कोन्या, जुकर मैं चाहूँ हूँ। आग लाग रही से। के हो गया माँ? उरे क्यां तै बैठे हो? के बैठी सूं आरजू, बैठ ली मैं तो जद दिन बैठनी थी। क्यां तै? जिसके पाछे हाथ धो के पाछे पड़ी रही, वा तो न्यू बूझे है के बात होगी। और ये किमे थाकती कोई नहीं। बालक से माँ, के बात होगी? कह दी होगी एक आधी बात। हाँ, ये कह ले सुण ले जब ठीक से। तू न्यू बता दे, जो छोरी ब्याहण की हो ज्या है और ब्याह पाछे सासरा आ ज्या है, वो छोटे दिमाग की होगी अर बालक होगी? ज्ञान होगा जब तो वा ब्याह करे है, हैं? इनमें और ज्ञान तो भतेरा है, पर यो ज्ञान कोन्या अक अपने बड्डे छोटे की इज्जत क्यूकर करया करै। मैं तन्नै लाख बै बुरी कहूँ हूँ, सारी हाण तेरै पाछै लागी रहूँ हूँ, फिर भी तू इतनी ना बोलती जितनी ये टर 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 करै हैं। आप शर्म कोन्या बेटी, लागी ना ठंड? बेरा हांड्या कर तड़के साड़ी साड़ी में। पांचू आंगली एक सी कोनी होंदी, या सच्ची कहावत है। और जरूरी कोनी होंदा कि अगर एक ने सुन ली तो बाकी दो भी सुनेंगी। सबकी अपनी सोच हो अर अपना हिसाब हो है। अगर उन्हें आपकी बात गलत लागे तो उन्हें कह दी, उस चीज में उन्हें झिझक कोनी आवे। वे उल्टा अपना मन की बात धरें थारे आगे कि वे के चाहवे हैं। और रही बात ब्याह की, ब्याह थमने भी करना था, थम अपनी पसंद तै करो। अर वो देखे तो माँ सुनीता भी पसंद थी और तमन्ना भी पसंद थी। पहल तमन्ना की थी तो उसने अपनी जगह ले ली। फिर मन मिल्या पाछे तो वाए बात सै माँ, के माँ बाप कर सके, आगी होगी, उनने जिंदगी बितानी है। क्यां तै भड़क ले रहे हो? भड़क न्यू ले रही हूँ, जिस हिसाब तै ये चल रही है ना, इस हिसाब तै घर ना बसै। ठीक, आखिर में वा दुर्गति होणी है, कह ना जाणी है। लुगाई कह तो अपने आप समझ ज्या, अर कह किसे के समझाया तै समझ ज्या, वा भी इंसान ना हो है। कोई बात कोनी माँ, दिल तै ना लगाओ इन बातां ने। अर फिर ठीक सै ना, ना सुणते तो इब थारली बात सै ना, आगे किमे होगा तो अपना आप भुगतेंगे। क्यों भड़क ले हो? थारा काम तो सही रास्ता दिखाना ए ना। बेटी, कोए कोन्या भुगतै, भुगतणी ये मन्नै पड़ेंगी। यो कह्या करें, समझण आले की मर हो सै, नुगरा माणस आंख बदल जा, समझदार की मर हो सै। मर तै या मेरी आणी सै, ये गलत होंगी जब भी, अर छोरे गलत होंगे जब भी। पर के कहूँ, एक बार जाके आऊँ मैं, वो गोसे उथले आऊँ हूँ, कई दिन हो गए, ये तो जाके देखा कोन्या नवाबणी। ठीक सै। सुनीता, इस घर में आए ने तन्नै कई दिन हो गए हैं, और कै दिन बैठी रहोगी हाथ पर हाथ धर के? कुछ न कुछ तो करना ही पड़ेगा। जिस मकसद तै तू आई है ना, वो पूरा कर ले। अड़ै बहू बनण नै थोड़ी ना आई थी, घर का काम करण थोड़ी ना आई थी। बस बेबे, तेरा खेल खत्म, क्योंकि तन्नै बहुत बेइज्जती कर ली मेरी, और मन्नै बहुत सुन ली। क्योंकि इस घर की बड्डी बहू मैं होती, अर सरकारी बटेऊ जो मेरा होना था, वो तेरा है। मैं तन्नै सुख शांति तै तन्नै ना रहण दूं। ये बस तेरे दिन है ना लावा आगे। और हाँ, वा दवाई किस काम आओगी? ये काम आओगी। न्यू करूँ बस, आज का दिन है, आज या दवाई घोल के उसने दूध में दे दूँ हूँ। आज मौका पड़ा है, घर नै आधे हैं और आधे कोना। करे दी शुरू। चम्मच किधर दी? ले तमन्ना, इस जलजीरा नै पी के ना तू सदा खातर सो जाइए। ना तन्नै किसे तै कुछ कहण की जरूरत है, ना तन्नै अपनी भाण की टेंशन, ना माँ की टेंशन। सारी भड़क मैं अपना आपे देख लूंगी, ठीक सै? सो जा, बहुत बढ़िया बेबे मेरी तो। चल तू। किधर गई तमन्ना? ले, जलजीरा बना रखा हम, पी ले, पी ले। अपना खातर बनाया था मैंने, थोड़ा बच गया, ले। बेबे, मारनी हो तो ही मार दे, जहर देने की के जरूरत है? इब इज्जत भी हजम कोना होती के? ले, इतना प्यार तै बना के लेके आई हूँ, इब नखरे करण लाग रही, पी ले, ले। बेबे, जे इतनी प्यार तै तू मन्नै नू कहती ना, अक तू मर जा, मेरे नै तकलीफ देवे है, मैं खुशी खुशी मर जाती। क्यों करण लाग रही हो सब तू? तो मन्ने के कर दिया? पानी तो बना के ल्याई हूँ, गुनाह कर दिया के कोई? तन्ने भी बेरा है इसमें जहर मिला रख्या है, और मन्ने भी बेरा है, फिर क्यों अनजान बनन लाग रही है? तो तन्ने बेरा ना इस पानी में जहर है, तो ले फिर पी क्यों ना लेती फिर? ले, ले, पी ले ना फिर। ए! के है यो? हैं? के था यो? क्यां तै मारा थी इसने? जहर था तो तू पी ले है। मैं क्यों पी लूं? इससे ना प्याऊंगी ना, मारूं तो इससे लगी ना, दुश्मन तो मेरी या है। देख लिया जी, न्यू बुलाए थे आप। क्या खातर है दुश्मन? माँ, तन्ने अच्छा भला बेरा है कि क्यों दुश्मन है, क्योंकि सौतेली बाहण है ना मेरी, और तू सौतेली माँ है मेरी। हाँ माँ, इस बात का जवाब तो मन्ने भी चाहिए। या सारी हाण सौतेली सौतेली कर बोक रहे है। क्यों माँ, या मेरी असली बेबे कोनी? असली बेबे कोना, जब्बे तो भेदभाव कर दिया माँ ने। अगर इसी कोई बात होंदी तो उस दिन ये रिश्ता लेके गए ना, उस दिन माँ टाल भी करवा सकती थी, ना जी, बड्डी छोरी का रिश्ता करांगे पहले। पर और बक दे। माँ। और बक दे। जो जहर रह्या भीतर में, और बक दे। माँ। है गंदी नाली का कीड़ा। हाँ। मन्ने या ना सोची थी अक तू आड़ै आके यो कुकर्म करेगी। सही कह है, सौतेली वा कोनी, सौतेली तू है। अरे तेरी माँ मर गई थी फांसी खा के, अर तेरे बाप ने दूसरा ब्याह करवा लिया। मैं न्यू सोच के ल्याई थी कि मेरे औलाद कोनी, हाँ मेरे छोरी हुई है, इसने खिलावेगी, पर न्यू ना ल्याई अक जिन हाथां तै तू खिलावेगी ना, उन्हें हाथां तै तू मारेगी। तू तो किसे की कोनी, किसे की मीत कोनी। तो तू कौन सी होगी माँ मेरी? माँ, बस कर, क्यों मारण लाग रही है? तन्ने ना बेरा। सही करै वे। तन्ने ना बेरा बेटी या। कोख की जाम्योड़ी बाहण सगी कोनी होंदी, समझी? थम के मेरी सगी हो, फिर मैं तो थारे गेल यो व्यवहार ना करती, जिस तरियां थम आपस में कट कट के मरण लाग रही हो। एक बात बता, ओड़ जोड़ होई हो, कट्ठी होई होगी, एक थाली में खाया भी होगा, ओढ़्या पहर्या भी कट्ठा होगा, उसने उसके लत्ते पहरे होंगे, उसने उसके पहरे होंगे। चौधरी, मन्ने किसे चीज की इनके कौन सी का कमी ना राखी। इनके सूट ल्याई हूँ तो एक से, इनके जूते ल्याई हूँ तो एक से, इन खातर रोटी बोई है तो एक सी, इन खातर खाट बिछाई है तो एक सी, पर या निरा जहर घोल रही है भीतर में। चौधरण। आज वो उगलण लाग रही है। बेटे मेरे दो थे और मैं दोनों का रिश्ता करया हूँ, पर मैं एक घर की दो लेणा ना चाहूँ, क्योंकि मन्ने बेरा है, जो उनका प्यार प्रेम हो भी ना, तो भी सासरे में आके खत्म हो जा है। ज्यां तै मैं छोड़ के आई थी, पर हालात इसे हो गए, अब छोरे ने इसकी गेले ब्याह कर लिया। गलती तेरी है, ठीक, जो तू छोटी ने पसंद करके आई और उनके चक्कर में आज या बात आड़ै ती पहुंच गई। पर मन्ने न्यू कोनी बेरा था, अरे मैं तो न्यू सोचा करता कि मेरी साली कुंवारी रह रही है, उसका किसे ढाल ब्याह करां, पर वा तो मेरा ही घर ने खत्म करना तैयार हो रही है, मेरे घर ने आके। भाई। और देवर, रिश्ता करया था हमने, के मुकदमा थोड़ी करया था, जो या बदला लेण आ गई और ये बदले लिया करे के? पर न्यू। अरे इस घर में आ गई थी तो ये घर तन्ने अपनाणा था, ना कि यो खत्म करना था। इस बात का तो करने लगी थी। मन्ने भी ना बेरा पट्या इस बात का, के न्यू ब्याह करे है, माँ, न्यू पसंद करे है। कोई बात नहीं, जो होना था वो हो गया। बेबे। पूरे ना। ना माँ, इब किमे नहीं कहवेगी ना। तमन्ना, मन्ने एक सवाल का जवाब चाहिए इस पे। तू के कहवै थी उस दिन? अक मैं ऐसा काम करूंगी, मेरी माँ सोचती रह जाएगी। अक बहुत बड़ा काम कर दिया, बहुत बढ़िया काम कर दिया। यो एक काम था कि वो बढ़िया। मैं अपने हाथ तै घेटी में गूंठा दे दी ने। मेरा पाड़ी है क्यों दी तू? चौधरण, जो हो गया सो हो गया, आगे भी ठीक रह लेगी। ना जी, आगे ठीक रह लेगी अक ना रह लेगी, वो इसका काम है, तम मन्ने माफ कर दियो। पर माँ, इसने आज तो इसने इसतै जहर दिया है, इसमें या तो इसकी बाण थी, अगर कल ने अपणा में तै कोई तेज बोल गया या कोई गलती हो गया तो अपन ने मारेगी। बेबे। अपने खसम ने ना छोड़्या करे। इसने पुलिस में पकड़ा। तो माँ, के करण लाग रहे, ऐसा कुछ भी कोनी। तमन्ना। कोई बात ना, हो जाया करे गलती, इसका मतलब यो थोड़ी है सारे जने लताड़न लाग जाओगे इसने। गलती का एहसास तो कोन्या। अरे बारिश माँ, इसका एहसास सै, इसके आंसू बताण लाग रहे हैं। या अपनी गलती मान लेगी, आगे तै इसी कोई गलती ना करेगी। बेबे, हो सके तो मन्ने माफ कर दिए। या तो कर देगी, पर मैं ना करूं। माँ, मेरे पे गलती होगी, बस मेरे पे यो भूत सवार हो रहा था कि मेरा रिश्ता ना होया, पहले मेरी बेबे का हो गया, अर या राजी हो रही है, मेरे कलंक लाग गया, किसमें कमी है ज्यां तै इसका रिश्ता ना होया। बस उसे बात ने लेके मैं इससे बदला लेण चाल पड़ी, और मैं हमेशा इसने सौतेली मानू थी, पर या मेरी सगी ते भी बढ़ के। मान लिया तू इसने जहर दे देंदी अर या मर जांदी अर तू जेल में चली जावे, वो कलंक कितना बड़ा हुआ। एक भाण ने अपनी भाण मार दी, वो छोटा कलंक था। तेरा पाछे ब्याह होया, यो तो कलंक मान लिया तू। अरे शर्मा ले, कुछ तो शर्मा। और कितनी कहवेगी, वा माफी मांगण लाग रही है। कोई बात नहीं, इब भी समझ में आगी तो भी बहुत बड़ी बात है। घर न्यू का न्यू रह जाएगा। माँ, तू तो मेरी माँ बन गई, पर मैं तेरी बेटी ना बन पाई, ना इसकी बड्डी भाण। पर आगे तै कोई शिकायत का मौका ना दूं, कदे इसा गलत काम ना करूं जिससे तन्ने नीचा देखना पड़े। एक मौका तो देना ही चाहिए, जब बालक कहे है तो। हाँ, विश्वास उस दिन होगा, तेरे हाथ की चीज उस दिन खावांगे, जिस दिन हमने पक्का न्यू भरोसा हो जाएगा अक तू म्हारे घर की बहू है। ना तो इब है ना, तेरे हाथ तै कोई चीज खाण तै भी डर रहेगा। बस इस बात का ध्यान रखिए, दिलां में जगह बनानी बहुत औखी हो है, तोड़ना तो 1 मिनट का काम हो है। जब दिल में जगह बनानी है ना, तो जल्दी से एक पोता पोती करके दे दे माँ ने, फिर माँ राजी हो जाएगी। हाँ, माँ। है भी। जितनी या गलती में है ना, उसतै फालतू तू है गलती में। हाँ, तो मैं तो मानूं अपनी गलती। माँ, तन्नै माननी तो कोनी। ठीक सै, मेरी भाभी इतने दिन ताने सुण सुण के इस घर में रह रही है, अर या भी गेली, पर आज बराबर की आई, तो तन्नै इसकी गलती दीखगी। गलती तो माँ तेरी भी बराबर है। बालक देणा ना देणा ऊपरला का हाथ में सै, कोई लिखवा के कोनी ले रहा हाथ के ऊपर। कोई बात नहीं, बड्डी सै माँ, कह ले है, दो सुणा ले है, सुण लिया हम, म्हारा कोई फर्क पड़ा है? एक बात बता, माँ के बेटी हो अर बेटी गेली न्यू बीतै, के बणै? ये भी तो किसी की बेटी सै, हैं? तो सही। इन्नै छाती के लगा के राखै, किमे जरूरत कोनी, ये भी बालक सै, उन बालकां तै बढ़ के ये बालक सै तेरे। चौधरण, भगवान का इसी किताब सै, एक कलम उसका हाथ में, अपनी औकात के अनुसार सब नै दे है, किसे नै थोड़ा, किसे नै घणा। दुनिया में धन की कमी कोनी, पर बंटवारा गलत हो रहा है। जिसकी जितनी औकात सै, उतनी औलाद, जिसकी जितनी औकात सै, उतना ही धन दौलत। या म्हारा हाथ में कोनी, कद बालक देणे हैं, कद दुख देणा है, कद सुख देणा है। बस इसे के अधीर हम तो, जो यो करेगा, हमारी झोली में, हम तैयार खड़े हैं झोली में घलवाण नै। बस चौधरण, इतनी बात करण की कोई जरूरत कोन्या। बालक समझदार हैं अर अपने आप समझ जाएंगे। अर कमी बड्डा में भी हो है, वो अपने उसूलां पर रखणा चाहवै है। अर वे तम ना करया करो। एक छोटी सी सोच है ना, वा इंसान नै न्यू नी बेरा के गलत काम करवा देवै है। जो भी काम करो, जो भी सोचो, अपने परिवार के बारे में सोचो। Our new कह्या करैं, परिवार में रहणा अर परिवार बणा कर राखणा बहुत फर्क सै। छोटे बड्डा का आदर मान करेंगे ना, तो बड्डा नै सोचण पर मजबूर होणा पड़ेगा अर अपनी गलती नै मानेंगे। जिस तरह मेरी भी गलती थी, सब किमे भगवान के हाथ में हो है। भगवान जो चाहवै ना, उसनै वाए चीज देगा, क्योंकि उसका खाता है ना, उसनै बेरा है। तो भाई, यो परिवार है, अपने परिवार में सुख शांति तै रह्या करो। सब तै हाथ जोड़ के या प्रार्थना है, जो हम ये नाटक दिखावां हां ना, ये एक समझण खातर दिखावां हां। वो तो सब नै ज्ञान है, बहुत घणा ज्ञान है, लेकिन फिर भी म्हारा प्रयास रह है कुछ हटके करके दिखावां। तो भाई, म्हारी अगर स्टोरी आपनै पसंद आवै तो लाइक, शेयर, कमेंट करया करो, सब्सक्राइब जरूर करया करो चैनल नै, ताकि दो बंद्यां नै और सीख मिलै। तो इसी के साथ जय राम जी की।